रायगढ़ भारतीय जनता पार्टी के युवा मोर्चा टीम हर अब अनुसूचित जाति के 16 प्रतिशत के आरक्षण के मांग के खातिर म कांग्रेस सरकार के चुनावी घोषणा पत्र के वादा खिलाफी ला पुनः आरक्षण के मांग के खातिर म प्रदेश मंत्री जीवर्धन चौहान एवं जिला अध्यक्ष मोहन कुर्रे के अगुवाई में कांग्रेस सरकार के 4 बछर ज्यादा समय बीते के बाद घला भी आज अनुसूचित जाति आरक्षण के खातिर म नजरअंदाज कर बैठे हे। जे कड़ी ला चुनावी घोषणा पत्र वादा ला ध्यान देवाए के खातिर म अउ विद्यार्थी मन के भविष्य के गढ़ना के खातिर म अनुसूचित जाति युवा मोर्चा के नेतृत्व में रायगढ़ जिला के कार्यालय ले रैली निकाल के प्रदर्शन कर गांधी चौक में छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार के मुखिया भूपेश बघेल के पुतला दहन कर सरकार के युवा मोर्चा अनुसूचित जाति द्वारा विरोध प्रदर्शन करिन हे। का हे योजना हे, बतावा। आज हमन जो छत्तीसगढ़ में अनुसूचित जाति वर्ग हे, जो बड़े भाग में पाए जाते हैं, बड़े भाग में रहते हैं, और ओमन के आरक्षण ला 16 प्रतिशत ला 13 प्रतिशत कर दिए गए भूपेश सरकार हा। और अपन चुनावी घोषणा में ओहर वादा भी करे रहिस कि हमें 16 परसेंट आरक्षण दिहों करके, लेकिन आज 4 साल होए के बावजूद भी 16 परसेंट आरक्षण नहीं दिए, बल्कि 13 परसेंट अपन कैबिनेट स्तर के बैठक में 13 परसेंट घोषणा कर दे हे। जेकर विरोध में आज भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाति मोर्चा के एक एक कार्यकर्ता आज विरोध प्रदर्शन करिस और आज प्रदेश के मुख्यमंत्री के पुतला दहन करिस।